अब यार रुपेश, कइसे लगिस नाचा? मस्त लगिस एकदम बढ़िया। नाचा? कहाँ का नाचा? अरे यार, हमर गाँव होइस हे चरेगांव में नाचा, तेन नाचा। ठीक है? तो साले मोला नहीं पता नाचा होइस। अरे बात ला सुन। अबे साले, नाचा होइस तो मोला नहीं बतातेस बे। भाई, मोला खुद पता नहीं रहिस यार, नाचा होई कहिके। सब झन ला जात देखत हो गे। अब मोला का पता यार, नाचा होही कहिके। वीडियो वीडियो करे हस? हाँ, करे हँव ना वीडियो। हाँ, ला देखा। रुको जरा, सबर करो। हाँ, एला देख। ये आशीर्वाद बिहान तक। मोर गाँव नवागढ़, मोर गाँव हे। गाँव आ रही एक फाटो पकड़ ले, अब रानी रे। हो नवागढ़ बाजार। हो संगमा जोड़ी घुमाहूँ तो। अरे अभी रानी रे। अरे वाह यार, नरेंद्र अनंत के नाचा, मोला नहीं बताएस ना नाचा होइस कहिके। अब मैं तहूँ ला नया साल में घूमे बर नहीं लेगंव। नया साल के हमन घूमे जाथन, तहूँ नहीं लेगंव। घूमे बर जा भाई, भाई महूँ लेग जाबे यार, प्लीज यार, प्लीज। अरे नहीं, नहीं, मैं लेगबे नहीं कर भाई। तो ठीक है, एक शर्त पर लेगहूँ। हाँ चल, का शर्त है बता। तैं ना गाड़ी में तेल भरवाबे अउ हमर मन के खाए के व्यवस्था करबे, तब तो लेगहूँ। हाँ चल ठीक है, सब चीज कर दूँ भाई, तुम गाड़ी में तेल भरवा दूँ, तुमन के खर्चा उठा दूँ, मोला लेग जाओ भाई प्लीज यार। हाँ चल ठीक है, त नया साल के जाबो, 1 तारीख के तैयार रहिबे। हाँ तो कब आना है? सुबह 9 बजे जाबो हमन, ठीक है? चल ठीक है भाई, हाँ भाई मैं तैयार रहिहूँ यार एकदम, हाँ।